पहली बार हमर चैनल में लाइव आए हो और लाइव आए के कारण बहुत ज़्यादा विशेष नहीं है। तो एक जो अभी वीडियो लेटेस्ट में भी डले तुरंत ताज़ा, वो वीडियो ला देखो। वोला वीडियो ला देखे के बाद में मैं एक और वीडियो अभी कुछ देर में डालहूँ, वो वीडियो ला तको देखहू सुनहू। और जो ये कंटिन्यू अभी वीडियो डलत हे 1 2 3 4 5 सीरीज, तो वही मैटर में है। और जतका झन अभी जुड़े नहीं हो, जेन जुड़हू, जुड़े के बाद में जेन ह देखहू ये वीडियो ला, तो आप मन समझ जहू, काबर कि कुछ दर्शक मन हे जेन ह बाद में जुड़थे धीरे से। एक मिनट। तो संगवारी हो, जेन अभी अभी नवा नवा जुड़त हो संगवारी हो, मन ला जय जोहार हे। सावधान छत्तीसगढ़ जो चैनल हे, चैनल के माध्यम से आप मन ला हमेशा सजग, सहज और बने काम करे बर प्रोत्साहित करथे। तो जो ऑडियो डले हे, अब का बोलो, नाम भी ले से थोड़ा सा अलग लगथे, लेकिन फिर भी जो ये वाला ऑडियो अभी डले हे फिलहाल, श्रीमान श्री श्री 1008 दानिश निषाद, ओखर वाइफ भाभी जी काजल पटले जी, ओखर ऑडियो डले हे। और वही मैटर में अभी दानिश जी मोला कॉल करे रहिस हे, तो मैं कहेंव चलो लाइव आए जाए। एक मिनट रुको संगवारी हो। तो संगवारी हो, ये ऑडियो ला पूरा आप मन हा सुन सकहू, पूरा सुन सकहू आप मन हा। अभी जब मैं वीडियो बनाहूँ तुरंत, ओखर बाद आप मन सुन सकथो, लेकिन एखर थोड़ा से सुनाए के कोशिश करहूँ, थोड़ा बहुत हल्का से जानकारी दूहूँ। तो आप मन कैसे हो, ये पहली बताओ। लॉकडाउन आज रात से लगही, तो आप मन अपन घर में रहू, सुरक्षित रहू। और कोरोना वायरस जो है वो बहुत बढ़त हे और ये तरीके थोड़ा सा बहुत खतरनाक है, है ना? तो अपन ख्याल रखू। तो मोर लाइव आए के सिर्फ यही कारण है संगवारी हो कि हमन जेन प्रयास करत हन, तेन हा कोन आदमी का सोचथे, का करथे, ओखर से मतलब नहीं है हमन ला। और हमन हा बिना मतलब के कोनो ला उंगली नहीं करन, है ना? हमर मेन ही उद्देश्य यही है। हमन बहुत दिन से छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में जुड़े हन और जुड़े के साथ साथ हमन सब चीज ला देखत आवत हन। जितना हमर मन के जोन सोच हे, जेन हिसाब से हमन देखे हन, हमला लगथे, अउ बाकी मन ला भी लगथे, जेन मन कतको झन मन नहीं बोलय, ओमन ला भी लगथे, लेकिन बोलना नहीं चाहे कि का कुछ गलत होत हे। हर आदमी सिर्फ देखना चाहथे, अच्छा चीज देखना चाहथे, पीछे का होथे नहीं देखना चाहे। हर समय ओमन ला लड्डू पसंद है, बूंदी लड्डू होथे ना, वो खाए में पसंद है, लेकिन वो ओकर पीछे जब बनथे तो का का मेहनत लगथे, कौन से स्थिति परिस्थिति में वो लड्डू, बूंदी के लड्डू बनथे, ओला कोई नहीं जानना चाहे। तो वैसे चीज मन ला हमन जब देखन कि पीछे का होथे, तो हमन ला वो चीज अंदर से अजीब से लगा कि यार, ये कैसे होथे करके। तो अभी जेन मुद्दा है, जेन हमन बात उठाथन, बात रखथन, तेन मन सब उही मुद्दा में है कि आदमी बोलथे कुछ और, मंच में कुछ और भाषण देथे, अंदर से कुछ और रहिथे, फिल्म बनथे। और जेन आदमी जेन सोचत होही ना, घटिया सोच जेन मन रखे हे, जेन मन ला मैं बताना चाहत हूँ कि हमर छत्तीसगढ़ ला नाम ला खराब करत हे मन हा, सावधान छत्तीसगढ़ बना के या वीडियो कखरो बारे में डालत, तेन ला गलत गलत वीडियो डालत हे करके, ये एक भ्रम फैलाए जाथे हर एक आदमी के पास में। एक मिनट रुको। लोगन के बीच में एक भ्रम फैलाए जाथे कि ये मन सावधान छत्तीसगढ़ बना के खाली लाइक सब्सक्राइब और चैनल बर करके बनात हे। हमन ला कोई मतलब नहीं, आप मन सब्सक्राइब करो चाहे मत करो, लेकिन वीडियो ला एक बार जरूर देखो, वीडियो ला देखो आप मन। हमला नहीं चाहिए सब्सक्राइबर, हमला नहीं चाहिए लाइक, 1 लाख चाहिए, ये चाहिए। लेकिन एक यूट्यूबर के होए के नाते, यूट्यूबर मन जब होथे तो उखर मन के जाहिर सी बात एक नॉर्मल भाषा होथे कि लाइक करो, सब्सक्राइब करो करके और शेयर करो करके। लेकिन हम सिर्फ यही कहाथन कि आप मन देखो, सजग हो जाओ और जतका हो सके आप मन अपन दिमाग में रखो। और कुछ हद तक आप मन जब ज़्यादा कुछ होथे तो वो चीज़ बर आवाज़ उठाए बर सीखो, है ना? हाँ भाई, जय जोहार। वो लाइव में हूँ मैं थोड़ा सा। हाव, हाव, सावधान छत्तीसगढ़। हाव, ऑडियो हे, ओमा देखबे सुनबे। हाव, हाव। तो संगवारी हो, मोर कहे के मतलब ये है कि जितना भी मंच में जब बोले जाथे, है ना, सारा कुछ होथे और ये सब चीज़ मन ला कोनो बोलना नहीं चाहे, लेकिन हमन वो चीज़ ला देखे हन, महसूस करेन, तो हमला लगथे कि नहीं, कोई आदमी ये एखर बर बात ला उठाना नहीं चाहे, बात ला रखना नहीं चाहे, कोई परेशानी या दिक्कत ला लेना नहीं चाहे कि हम ये बोलबो तो हमला कल के डेट पे कोई आदमी ह गाली गलौज दिही या हो सकथे मार दिही, झगड़ा लड़ाई काबर मोल लेबो, चुपचाप करथन ना, हमन अपन रद्दा निकलथन, वो अपन रद्दा निकलथे, हमला का मतलब, हमर साथ तो नहीं होवत हे। सीधी सी बात है, हमला का मतलब, हमला का मतलब, बस यही है, बस हमला का मतलब। जब कखरो खुद पे जब आथे ना, तब समझ में आथे कि वो हमला का मतलब के मतलब का होथे। समझ गए? जब कखरो दूसरा बहन मन के, माँ बहन मन के जब रेप होथे या कखरो ऊपर अत्याचार होथे, तब सबला बने लगथे। अउ बस एक ठो वही, "अरे बाप रे, ओ हो भगवान, हे भगवान, ओखर आत्मा शांति दे, या ओला सुरक्षित करे, या जल्दी से स्वस्थ हो जाए", बस अतके करना है, कुछ नहीं। तो ये सब इंसान के प्रवृत्ति बन चुके। तो अपन मेन मुद्दा यही है कि हम जब कलाकार हन, तो कलाकार हन तो हमर मन के फर्ज बनथे कि अगर कहीं पे गलत होथे तो ओकर बाद आवाज़ उठाना है। तो यही बेरा में अभी जैसे कि आप मन हमेशा देखत आत हव अभी तक के, एक मामला चलत हे, जोन ह माया साहू जी हे, जेकर भाई हे तानिश नेहा ला बताना चाहत हव कि तैं बोलथस ना कि माया के पैसा कौन लग रहा है, माया के पैसा कौन लग रहा है, मैं थोड़ी लग रहा हूँ, तुम जानते नहीं मैटर को अच्छे से, फिर बोलते हो। तो तोला बता देना चाहत हूँ कि माया के पैसा नहीं लगत हस, ओखर भाई के लगत हस, लेकिन देने वाला कौन है, दिलवाने वाला कौन है? माया साहू। तो जो पैसा दिलवा है, जेन बेचारा, जेन पैसा दे है, इंडस्ट्री में नहीं जाना है, लेकिन ओखर डॉक्यूमेंट्स ओखर तैयार होए है ओखर नाम से, ओखर भाई के नाम से। तब जब सामने में खड़ा होके वो पैसा दिलवा है अपन विश्वास पे, तो जो दिलवा है तेन ह खड़ा होथे, तो तोला का प्रॉब्लम होथे? ओखर भाई है वो ह, पैसा दे में का प्रॉब्लम है? 4-4 साल तक बिता देस। अउ छोटे मोटे मुद्दा नो है, अगर 4 साल से तैं घुमात हस त। अउ तोला तो हम कई बार बोले ना, आके इंटरव्यू दे ना, तैं, तोरो पास सबूत है त, तहूँ कुछ कहना चाहता है तो बोल ना। हम चार बार तोला फोन लगाए हैं, तैं कभी बोलथस वकील से बात करहूँ करके, वकील से का बात करबे? जब तैं श्याम पटेल ला गाली गलौज करे हस, माँ बहन के गाली देत रहेस, तब तो नहीं पूछेस वकील ला कि मैं ओखर से, वकील से बात करके तोला, श्याम पटेल ला गाली दूँ करके। हमला टीआरपी, टीआरपी के किथस तैं, हाँ? हैं? टीआरपी बर नहीं चाहिए हमन ला। हम ये चाहतन कि तुहर मन के, जो तुहर जैसे सोच रखने वाला मन के जोन अत्याचार बढ़ गए है ना, कि तुमन दो कौड़ी के समझथव हर लड़की ला, मतलब ये सोचथे कि वो ऐसे काम करही कई झन। अउ तोर गौतम यादव, गौतम यादव जब हमर मन के वीडियो डलत रहिसे शुरू शुरू में, तो कितना गंदा गंदा बोले है, ऐसा है वैसा है, लड़कियों ऐसा है वैसा है। अबे तैं जानाच नहीं ना ढंग से, तो बात भी नहीं करना चाहिए। और जेन दिन से कॉन्फ्रेंस कॉल ले हन ना, तेन दिन से ओकर कमेंट से नहीं आया अभी। तो बात करे से निकलथे, वो आदमी ला समझाए हन कि देख भाई, ऐसे ऐसे बात है करके, ना कि ओला गाली गलौज करे, ना कुछ नहीं, सिर्फ बात करे न ओखर से, और वो आदमी समझ में आ गया ओला। तो वो हमन ला बोला कि तुमन इंडस्ट्री ला अच्छा से जाना नहीं, और कोखरो खिलाफ में तुमन बोले के चालू कर देथव, कुछ भी बोलथव, कुछ भी डाल देथव। ये का भाई, हमन कुछ भी बोलन, कुछ भी डालन नहीं भाई, कुछ भी किसी खिलाफ में डाल देबे, जमाना अलग हो चुके हे, कखरो खिलाफ में ऐसे नहीं डाल सकन। और दूसरा चीज, गौतम यादव, बहुत बड़े बड़े इंजाम लगाए हस, लेकिन खुद तैं गायब हो गए। कोई बात नहीं, समझ में आ गया, अच्छा बात है। हाँ, तो दानिश निषाद अब ओला लगत हे झल्लासी, सबले पहली एकर पहली बोलिस हे कि जितना ऑडियो है सब मन ला डाल के दिखा रहते हैं। अभी मोहू ल तैं ह इमोशनली धमकी टाइप के जो देस ना, दो वीडियो अभी बचे छे, और जे तैं ह वकील से हमन ला सबसे पहली में वकील जो बना के भेजे रहिस ना, जो भी होही, फ्रॉड होही, सही होही, वो अलग चीज है। जेन वकील से तैं हमन ला बात करके आ नहीं तोर ऊपर कार्रवाई हो जी, ऐसे करके धमकी दिलवाए वाला जो बात करवा रहिस ना, वो भी है। और वो सामने वाला भी वो चीज ला एग्री करथे कि मैं तोर खिलाफ में कैसे ऐसे फाइल बनाओं यार, तुमन तो कुछ करेच नहीं है, वो तो मैटर सही है, मोला बोले गे रिहिस तब मैं करत हूँ, ऐसे करके जो बोले है ना, वो भी डलही। ठीक है, त तैं कैसे कैसे कौन कौन ला टैकल करथस, तेला तैं समझ। और दूसरा चीज तैं बोलत रहिस ना, दानिश निषाद, कि मोर तक रहे तब तक सीमित है, अब मोर वाइफ के ऊपर आ गए करके। तो भाई, हम तोर वाइफ ला तो बीच में लाबे नहीं करे रहेन, सिर्फ एक वीडियो में तैं खुद इन्वॉल्व करना चाहथस अपन बाई ला, अपन वाइफ ला लेके आके इन्वॉल्व करना चाहथस और तैं संपत्ति लूटना चाहथस, एक औरत होए के, औरत के फायदा उठाना चाहथस तैं ह। मैं नारी मन के सम्मान करथौं, ठीक है, और अभी भी सम्मान करथौं। काजल पाटले जी, आप ला नमस्ते, नमस्ते भाभी जी। देख के फिर से मैटर मत बड़े कर देबे ना, दानिश निषाद। तो भाई, तैं ये चीज ला तैं खुद लेके आए हस, तैं खुद ये चीज में इन्वॉल्व करना चाहत हस, ताकि हमन ला फंसा सकस, हमर ऊपर कार्रवाई कर सकस। लेकिन हमन ह कभी वो चीज के बात बोलेच नहीं है। और दूसरा चीज, जो आपके वाइफ है, वोला अभी लेटेस्ट वीडियो में दो तीन जगह ऐसे ऐसे वर्ड बोले हस, जेन ला आज तक हमन ह कभू बोले नहीं है। नहीं सुने होबे ना, तो ढंग से सुन लेबे, ईयरफोन लगा के और खोल के भी। ऐसे ऐसे वर्ड बोले हस तैं ह, तैं खुद बोले हस। तो कोई भी अपन बीबी ला, अपन धर्म पत्नी ला कोई ऐसे बोलथे? जतका झन दर्शक देखत हो, तेनो मन समझ लो और जाके सुन भी लूहू ओला, है ना? तो कोई भी अपन बीबी ला ऐसना कोई बोलथे, जब कोई आदमी सामने वाला नहीं बोले त काबर बोलथे? काबर कि वो आदमी ह बात करते करते ही कोई ऐसे शब्द सामने वाला बोला है और वोला वही में फंसा दो, है ना, वोला वही में फंसा दो ऐसे करके, या उलझा दो, या कहीं से भी वोला लगे कि ये आदमी ऐसे बोल दिस करके, तो वोला फंसा के फिर ओखर बाद में ओखर ऊपर में चढ़ बैठो। ये सोच के तैं वो चीज ला बार बार बोलत रहिस, वो शब्द ल बोलत रहिस। और जब कोई आदमी अपन धर्म पत्नी ला अच्छा मानथे या ओखर से प्यार करथे या नारी के सम्मान करथे, तब कभी वो शब्द ल इस्तेमाल नहीं करे। खासकर तो अपन घर बर, अपन मतलब धर्म पत्नी ऊपर ये शब्द के इस्तेमाल बिल्कुल ही नहीं करे। समझ ले दानिश निषाद, कितना बड़े तैं ह नारी के सम्मान करने वाला इंसान हो कि किथस ना तैं ह। अपन धर्म पत्नी के बारे में ये शब्द, ये साबित करना चाहथस करके, हैच हैच वर्ड, ये साबित करना चाहथस तैं ह, इसी करके तैं हमन ला बोलथस, हैं? तो तैं कतना बड़े हस ना, वो समझ में आथे। और तैं मोला अभी ये फोन करके धमकी देत रहिस ना, देखथों अब चल का करथस तैं, कर, का करबे, हाथ गोड़ तोड़वाबे, हैं? अउ ओखर बाद का करबे, जान से मरवाबे? दानिश निषाद, त कितना गाली गलौज देस ना, अउ दम बताथस ना तैं ह कि ऑडियो ला दिखा करके, डाल के दिखा करके, वो ऑडियो डलही बेटा, समझ गेस? तोर नियत अगर साफ रहितिस ना, तो हमन ला आज इतना कुछ करना नहीं होतिस। अउ तैं हर हमेशा ये बोलथस कि यार पर्सनल लेथस, पर्सनल लेथस, तुमन कुछ जाना नहीं। हमन जानथन, लेकिन हम एक चाहथन कि कोनो भी तरीका से सुलह हो जाए। आप अगर ओखर से जैसे भी नियत से पैसा ले हो, लेकिन पैसा ला वापिस कर दो। लेकिन आप मन पैसा ला दे के बारे में कभू नहीं सोचत हो। आप मन ये सोचत हो कि मोला पैसा देना ही नहीं पड़े। छे छे चेक बाउंस करा के, सोचो, कोई भी आदमी, एक सिंपल सा आदमी अगर एक चेक भी अगर बाउंस कर देथे ना, तो ओखर पोटा कांप जथे। आप मन जतना दर्शक मन देखत हो, वो मन आप खुद बताओ या बाद में देखो तेनो मन ह, कि अगर कखरो आप में अपन खुद के ऊपर लेके देखो, अगर एक चेक आपके बाउंस हो गए, कोनो पैसा देना है 10-20 हजार रुपया, तो आप मन, आपके अंदर का फीलिंग होथे, कैसे सोचत हो आप मन? तो वो आदमी ह छः-छः चेक बाउंस करे हे और दो आदमी ला नोटिस जाथे, नोटिस के जवाब नहीं दे, यहाँ से वहाँ, यहाँ से वहाँ एड्रेस लेथे, रायपुर से बिलासपुर, बिलासपुर से रायपुर। तो नीयत साफ नहीं है, तभी तो तैं एती ओती भगत हस जी। बार बार करार करे के बाद में तैं मुकर जथस। अउ हम अगर वो चीज, छोटे से चीज बर अच्छा से अगर चार आदमी के बीच में आ जाए करके ये सोचत हन कि अइसना करने वाला अउ पैदा मत हो, या सोचे 10 बार कि कखरो पैसा ऊपर नियत गड़ाना कतना गलत बात है। नियत गड़ाए के बाद में धौंस के साथ चेक बाउंस कराना, धमकी देना, कोई आदमी कुछ बोलत हे तो ओला जबरन गाली गलौज करना, ह्यूमन राइट, ह्यूमन राइट बोलथस तैं ह, वो माया जी डाले रही 7 अगस्त 2020 के, तेन ला तैं का बोलत रहे हस कि ओखर में दम नहीं है, वो पैसा देने वाले में दम नहीं है, तुहर में का दम होही, है ना? वो पोस्ट ला डिलीट करिस हे और माफीनामा लिख के दिस करके। तो तोर में मैं बोलता हूँ दानिश निषाद, तोर में दम है, तोर पिछवाड़े में गुदा है ना, तो वो जो लिखे रहिस ना, तेन ला दिखा। काबर कि वो जो पोस्ट है ना, तेन अभी ओपन हो चुके हैं, पब्लिश हो चुके हैं। वो सिर्फ, अउ बाकी दर्शक मन ला बताना चाहता हूँ कि वो जो पोस्ट है ना, कुछ ऐसे बुजुर्ग रहिस जे बीच में बैठ के बातचीत चर्चा होए के बाद में सुलह मशवरा हो रहिस हे, तेखर बाद वोला डिलीट करे करके बोले गे रहिस हे। लेकिन तोर नियत ह समझ में नहीं आतिस, तेखर वजह से आज रख दिस तो लाज बच गे। नहीं तो तैं यही साबित करना चाहतेस ना कि वो तो डिलीट कर दिस कहिके। और वो पोस्ट वापस पब्लिश हो चुके हैं। जतका झन नहीं देखे हो, सावधान छत्तीसगढ़ में जाके एक बार देखो। और बाकी वो माया जी के ओखर लाइव पोस्ट में भी है। तो तोर में जो दम है ना, तो वो दिखा, वोला कहाँ है, माफीनामा लिख के दे तेन ला कि मैं पोस्ट डिलीट करता हूँ। और का लिखे है, वही तो लिखे है ना, जेला हम अपन पोस्ट में बोले हैं तेन ला कि बीच में ले आते हो करके। और यहू मैटर में भी वैसे करेस तैं। भाभी जी नमस्ते बोले के बाद में तैं हा श्याम पटेल ला गाली गलौज करेस, गाली गलौज करे के बाद में भाभी जी से बात करवायस, भाभी जी तहाँ सीधा तुरंत फोन करके चढ़ाई ऊपर चढ़ाई करिस। मतलब वो सुनबे नहीं करिस बात ला। तो भाई वो का चीज हरे? जब ओला अगर तैं समझाए हस तो वो सीधा तैं यही बोले रहे होबे कि सीधा ओखर सुनना नहीं है, जो भी बोलना है बोलते रहो, बोलते रहो। भाई अगर बात करे बर वो आए रहिस हे तो बात करतिस ना कि क्या क्या सुलह है भाई। हमन ला एक छोटे भाई के तौर पे बोलतिस भाभी जी ह कि भाई तुमन का का डालत हो, समझ में नहीं आत हे, और अगर ऐसे कुछ बात है तो आओ बैठ के अपन बात करथन करके, वही मैटर में ही बोलतिस भाभी जी बोलतिस। तो तैं तो ओला कुछ दूसरा सिखा के भेजे रहे होबे, तभी तो वो अलग बात करिस हे। और जब मैं वो चीज ला थोड़ा सा चिल्लाए हूँ कि ऐसे ऐसे बात है, हम बात करना चाहत हन, हम बात करे बर ये चीज ला फोन करे हन करके, तब वो फिर शांत होइस हे कि यही बकर बकर सुने बर हन का हमन करके बोले हन, तो ऑडियो पड़े सुन लू। तो आज के मेन मैटर लाइव आए के यही है कि दानिश निषाद हा जो अभी लास्ट वीडियो है, ऑडियो वीडियो है, जेन हा डले है, तो वो जो डले है, तो ये जो ऑडियो है, तो ये जो ऑडियो डले है, तेखर बाद रिएक्शन होइस और दानिश निषाद फोन करके मोला का बोलथे, सुनो। अजी, हाँ नारायण जी, कैसे हो? बढ़िया। हाँ, मैं बोल रहा था भाई, है ना? मेरे तक सीमित रहो, जो भी है, जितना भी टीआरपी चाहिए भाई, मेरे से करो, फैमिली में लोग को बीच में डाल के मत करो, है ना? अच्छा से एक ऑडियो अच्छा से नहीं आई संगवारी हो। एकर ऑडियो अच्छा से नहीं आही आप मन ला। मैं अभी थोड़ा देर में ये लाइव खत्म होही और लाइव खत्म होए के बाद में आप मन ला मैं हा ये ऑडियो के एक वीडियो बना के दूहूँ, काबर कि सामने वाला हा बोलत हे, तोर में दम हे, त ये ऑडियो भी डाल के दिखा करके। तो दानिश निषाद, तोला यहू बोलना चाहत हूँ कि जतका मोर पास में तोर से, मोर से वार्तालाप होए हे, वो सब्बो ऑडियो ह डलही, ठीक है? त एमा ना तोर लगय, ना तोर से रिलेटिव कोई लगय। तोला लगथे कि तैं हा सोचथस कि एक ऑडियो नहीं डालिस, डर गे, ऐसे करके भी सब तरफ से तैं हस, तोरे चीज तोरे पते, है ना? तो सबो ऑडियो ल डालहूँ, तैं मोला अलग से इमोशनली धमकी दे हस, वो मन भी डलही। और आज जो इतना गाली गलौज करे हस, है ना, गाली गलौज करे हस, गाली गलौज करके तैं का साबित करना चाहत हस, तेला तैं जानबे। लेकिन ये ऑडियो अभी तुरंत लाइव खतम होही, ओकर बाद फिर मैं एडिट करहूँ थोड़ा से। एडिट के मतलब ऐसे है कि ओमा एक ठो फोटो लगाहूँ, और कॉन्फ्रेंस कॉल में कहीं भी काट छांट बिल्कुल नहीं रहय, याद रखबे दानिश निषाद, है ना। ये ऑडियो ला देख ले रहा कहीं भी, 1 मिनट, 7 मिनट 54 सेकंड के है, ठीक है। ये दे, दिखा दे, नहीं पता चलत हे, पता नहीं चलत हे। 7 मिनट 54 सेकंड के वीडियो है, मान के चल 8 मिनट के। तो ये वीडियो ऑडियो बन के पूरा आही, तो आप मन देखहू और सुनहू। धमकी तो तैं दे हस, शुरू से धमकी देवत आत हस, और मरना जीना तो अपन हाथ में है, तोरे हाथ में होही, तोरे हाथ से मर जाबो यार, का दिक्कत है, है ना? तो ठीक है, बस अतके कहे बर आए रहे हँव, और ऑडियो ला आप मन अपन एक बार देखहू, सुनहू। धन्यवाद, जय जोहार। और हमेशा आप मन सहज, सजग और होशियार और दिमाग से काम लूहू। जहाँ भी गलत लगथे, आप मन आवाज़ उठाओ। एक आवाज़ ही काफ़ी है, आप मन आवाज़ उठाहू त, है ना। हमेशा चुप रहे से नहीं बने। अगर गलत होथे तो गलत के खिलाफ में आवाज़ उठाए बर आप मन बिल्कुल ध्यान दो। तो बस, धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और हमार श्याम भाई के एक डायलॉग, बहुत अच्छा डायलॉग है कि छत्तीसगढ़ में, या सॉरी, छत्तीसगढ़ अलग है, चाहे छोटे से छोटे कलाकार हो या बड़े से बड़े सुपरस्टार, खुद के तारीफ तो खुदे ला करे ल पड़थे। तो संगवारी हो, खुद के तारीफ करो और आवाज़ उठाओ। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़, सावधान छत्तीसगढ़।